मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पोलैंड में हथ। कल पोलैंड से ही यूक्रेन लेल होतन रवाना। आज पोलैंड के प्रधानमंत्री डोनाल्ड टस्क से करतन मुलाकात। आज फिन सुप्रीम कोर्ट कोलकाता रेप मामला में करत सुनवाई। देश में जनगणना सितंबर महीना से करावल जा सका है। पटना सदर अंचल के 4 भाग में बांटल गेल है। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री चंपई सोरेन बना सकहथन नया पार्टी। महाराष्ट्र में शरद पवार के भेटायल जेड प्लस सुरक्षा। राहुल गांधी और खड़गे श्रीनगर के यात्रा पर हत। वो श्रीनगर में फारूख अब्दुल्ला और महबूबा से कर सकहतन मुलाकात। वक्फ संशोधन बिल पर जेपीसी के पहल बैठक आज होए। बादलपुर में नाबालिग से रेप पर सियासत तेज हो गई। अनकापल्ली फार्मा कंपनी में होल धमाका, जेकरा में 15 आदमी के है मौत के खबर। आरजीकल अस्पताल के प्रिंसिपल संदीप घोष पर शिकंजा सीबीआई धीरे धीरे कस रहा है। कल भारत बंद के दौरान कैकन जगह पर होल हंगामा और झड़प। सगर बेसी करके लहरायल ब्लू झंडा। बाढ़ में शौचालय के टंकी साफ करे गेल 4 मजूर के हो गेल मौत। ओकरा में 3 मजूर अपने में चचेरा भाई हलन। यूक्रेन रूस पर कैलक ड्रोन से हमला। रूस के दावा कि ऊ 45 को ड्रोन के मार गिरौलक। कांगो में मंकी पॉक्स तेजी से फैल रहा है। पाकिस्तान से इराक जा रहल बस ईरान में हो गई दुर्घटनाग्रस्त, जेकरा में 28 आदमी के है मौत के खबर। बोध गया महाबोधि सांस्कृतिक केंद्र में एनएसजी और एटीएस कैलक mock drill. Gaya railway booking counter भीड़ से धरायल मोबाइल चोर। पुलिस के पकड़ में अयलन 50 गो आरोपी। उ लोग से वसूलल गेल 1.71 लाख रुपया। टेकारी के 15 गो निजी स्कूल के you dash code रद्द कर देवल जाए। और अब कुछ खेल के समाचार। कोलकाता में करावल जाए डुरंड कप, ऐसा मांग उठ रहा है। पैरा ओलंपिक शुरू होवे में 6 दिन है बाकी। भारतीय एथलेटिक्स के उम्मीद है कि ई बेर पैरा ओलंपिक में वो 5 गो स्वर्ण जीत सका है। भारतीय हॉकी गोलकीपर श्रीजेश जे अब संन्यास ले लेलन, उनकरा केरल सरकार दे तक 2 करोड़ रुपया। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।